राजधानी में अवइया 16 जून के बंजारी माता मंदिर ले विशाल कलश यात्रा निकाले जाही। ए यात्रा में 11,000 महिला मन शामिल होही। ए विषय म समाज सेवी बसंत अग्रवाल ह बतइन कि आज बैठक में तय करे गिस कि कलश यात्रा में कोन किसम के तैयारी करना हे। बसंत अग्रवाल ह बतइन कि छत्तीसगढ़ म पहली बार अतेक बड़ संख्या में महिला मन के शामिल होए के साथ में कलश यात्रा निकाले जाही, जउन कि 16 जून के 9 बजे बंजारी माता मंदिर ले शुरू होही और रावणभाटा स्थित शंकराचार्य आश्रम में ए यात्रा ह संपन्न होही। ए बेरा म 1500 जोड़ा मन के डहार ले भगवान शिव के रुद्र अभिषेक घलो करे जाही। ओखर बाद आरती और महाप्रसाद के वितरण होही। 16 तारीख को जो है, हम बृहद पैमाने पे, हम बड़े ही सौभाग्यशाली हैं कि गुरु जी का प्रकाशोत्सव हमारे प्रदेश में मन रहा है और बड़ी ही विशाल संख्या में लोग यहाँ आएंगे। प्रातः सवेरे 7 बजे कलश यात्रा चालू हो जाएगी, 9 बजे रुद्राभिषेक होगा, 11 बजे धर्म सभा होगी, जिसमें सभी साधु संत एवं आम जनमानस शामिल होंगे और 12 बजे से आस्था लाइव गुरु जी का आशीर्वचन होगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।